ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म पंचायत चुनई बर तीन चरण म होही मतदान। पहलइया चरण म काली 17 फरवरी के डारे जाही वोट। प्रदेश म आने-आने दुर्घटना म तीन लोगन के मउत होगे, कतकोन लोगन होइन घायल। अउ छत्तीसगढ़ के नाव एक ठन अउ उपलब्धि, भिलाई के श्रीमंत झा ह नॉर्वे म पैरा आर्म रेसलिंग कप म जीतिस रजत पदक। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म पंचायत चुनई बर 17, 20 अउ 23 फरवरी के दिन तीन चरण म वोट डारे जाही। पहलइया चरण बर काली 17 फरवरी के राज्य के 53 विकासखंड म बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक वोट डारे जाही। सिरिफ बस्तर संभाग बर बिहनिया 6 बज के 45 मिनट ले मंझनिया 2 बजे तक वोट डारे के बेरा तय करे गे हे। राज्य निर्वाचन आयोग ह बने ढंग ले मतदान कराए बर सबो तैयारी ल कर डारे हे। उहें, आज मतदान सामान बांट के दल मन ल रवाना करे गिस। ओती मतदान केंद्र म सुरक्षा के चाक-चौबंद व्यवस्था करे गे हे। बता दन कि पंचायत चुनई म बैलेट पेपर ले मतदान करे जाही। पहलइया चरण म 57,99,660 लोगन अपन मताधिकार के प्रयोग कर सकही। एमा 28,70,859 पुरुष अउ 29,28,751 माईलोगन अउ तृतीय लिंग के 50 मतदाता शामिल हें। दूसरइया चरण बर 20 फरवरी के प्रदेश के 43 विकासखंड अउ तीसरइया चरण म 23 फरवरी के 50 विकासखंड म वोट डारे जाही। पंचायत चुनई के तहत पहलइया चरण के मतदान होए के बाद उहीच दिन मतगणना घलो होही। त्रिस्तरीय पंचायत चुनई के तहत जिला पंचायत के सदस्य के 433, जनपद सदस्य के 2973, सरपंच के 11,672 अउ वार्ड पंच के 1,60,180 पद बर वोट डारे जाही। बता दन कि पंचायत चुनई बर 31,041 मतदान केंद्र बनाए गे हें, जेमा 7128 संवेदनशील अउ 2161 अति संवेदनशील मतदान केंद्र हें। प्रदेश म होए नगरीय निकाय चुनई म भारतीय जनता पार्टी ल महापौर अउ अध्यक्ष पद बर करीबन 56 फीसदी वोट मिले हे। उहें, कांग्रेस ल 31 फीसदी ले जादा वोट मिल पाइस। एती भाजपा पार्षद प्रत्याशी मन ल करीबन 47 फीसदी अउ कांग्रेस पार्षद प्रत्याशी मन ल करीबन 33 फीसदी वोट मिले हे। बता दन कि छत्तीसगढ़ म ये दरी अध्यक्ष अउ महापौर के चुनई प्रत्यक्ष प्रणाली ले कराए गिस। प्रदेश के जउन 10 नगर निगम म चुनई होए हे, उहां महापौर बर भाजपा प्रत्याशी मन के जीत होइस हे। उहें, प्रदेश के 49 नगर पालिका म ले 35 अउ 114 नगर पंचायत म ले 81 म घलो भाजपा उम्मीदवार मन जीतिन हे। चुनई कारज म लापरवाही के सेती कोरिया जिला के सोनहत तहसील के दू झन कर्मचारी मन ऊपर कार्रवाई करे गिस। बता दन कि प्रणव भट्टाचार्य अउ राम सेवक धुर्वे ला निलंबित कर दे गे हे। उहें, बलौदाबाजार म घलो चुनई कारज म लापरवाही के सेती 276 शिक्षक अउ कर्मचारी मन ला नोटिस जारी करे गे हे। ये सबो कर्मचारी मन मतदान दल के प्रशिक्षण के बेरा सूचना दे बिगर गैर हाजिर रिहिन हे, ते पाय के कलेक्टर ह नोटिस भेज के 24 घंटा के भीतर जवाब मांगे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। कोरबा जिला के डोडकाखार गांव के तीर ट्रक के चपेट म आए ले फटफटी सवार दू झन लोगन के मउत हो गिस। मिले जानकारी ले ट्रक ह डेम ले राखर जोर के उरगा डहर जावत रिहिस। इही बेरा पुलिया तीर फटफटी सवार दू मनखे ला टक्कर मार दिस। ये हादसा म दूनों झन के मउकाच म मउत हो गिस। घटना के बाद गुस्साए लोगन मन चक्काजाम करके विरोध जताइन। एखर पाछू अधिकारी मन मउका म पहुंचिन अउ ग्रामीण मन ल समझाइन, तेखर बाद प्रदर्शन खत्म करिन। एती राजधानी रायपुर के आरंग इलाका के पारागांव तीर घलो बिहनिया दू ठन ट्रक के बीच जोरदार टक्कर होगे, जेखर बाद दुनों गाड़ी म आगी लग गे। ये हादसा म एक झन चलइया के मउत हो गिस। मिले जानकारी ले एक ठन ट्रक के टायर फटे रिहिस, त चलइया मन गाड़ी ले उतरे रिहिन, तभेच पाछू डहर ले अवइया दूसरइया ट्रक ह जोरदार टक्कर मार दिस। ओती राजनांदगांव जिला के पार्रीकला गांव के तीर काली रतिहा दू ठन गाड़ी टकराए ले छह झन घायल हो गिन। एमा ले तीन झन के हालत गंभीर बताए जावत हे। घायल मन ला इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे हे। रायपुर पुलिस ह 5 करोड़ रुपया ठगइया गिरोह के एक झन अउ सदस्य ला गिरफ्तार कर ले हे, जउन नौकरी देवाय के नांव म करोड़ों रुपया ठगे रिहिन हे। पुलिस ह ये मामला म छह झन आरोपी मन ला पहिलीच गिरफ्तार कर चुके हे। मिले जानकारी ले बीते 29 जनवरी के दिन एक झन युवती ह सरकारी नौकरी लगाए के नांव म ठगी के रिपोर्ट दर्ज करवाए रिहिस। ओखरे आधार म पुलिस ह कार्रवाई करे हे। ये मामला म अब तक करीबन 25 ले जादा पीड़ित मन के चिन्हारी घलो हो चुके हे। उहें, पुलिस ह आरोपी मन के बैंक खाता के करीबन 15 लाख रुपया ल घलो रोकवाए हे। नॉर्वे म आयोजित पैरा आर्म रेसलिंग कप म छत्तीसगढ़ के पैरा एथलीट श्रीमंत झा ह 85 किलो वर्ग म रजत पदक जीते हे। 13 ले 15 फरवरी तक आयोजित ये प्रतियोगिता म श्रीमंत झा ह पोलैंड के मार्सिन कैपलिकी ल हरा के पदक जीते हे। बता दन कि श्रीमंत झा भिलाई के रहवइया हे। ओमन एखर ले पहिली घलो कतकोन राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय प्रतियोगिता म हिस्सा लीन अउ अपन प्रतिभा दिखा के कतकोन स्वर्ण पदक जीत चुके हें। केंद्र सरकार डहर ले 100 दिवसीय टीबी मुक्त भारत अभियान चलाए जावत हे। एखर तहत बिलासपुर रेलवे स्टेशन म घलो जागरूकता अभियान चलाए गिस। ये बेरा भारत स्काउट अउ गाइड के लइका मन नुक्कड़ नाटक करके टीबी बीमारी के लक्षण, बचाव अउ इलाज के बारे म बताइन। ये कार्यक्रम म बिलासपुर रेल मंडल के वाणिज्य प्रबंधक अनुराग सिंह घलो शामिल होइन। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ले मिले जानकारी के मुताबिक एक घांव फेर हवा के दिशा ह बदल गे, अउ एकर सेती कमती अउ जादा तापमान म थोरकिन बाढ़त रही। 18 फरवरी के बाद तापमान म गिरावट के कोनो संभावना नइ दिखत हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म पंचायत चुनई बर तीन चरण म होही मतदान। पहलइया चरण म काली 17 फरवरी के डारे जाही वोट। प्रदेश म आने-आने दुर्घटना म तीन लोगन के मउत होगे, कतकोन लोगन घायल होइन। अउ छत्तीसगढ़ के नांव एक ठन अउ उपलब्धि, भिलाई के श्रीमंत झा ह नॉर्वे म पैरा आर्म रेसलिंग कप म जीतिस रजत पदक। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।